नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे लाहौर में खबर ॾींदा हलूं त अॻूणे टेस्ट क्रिकेटर फैसल इकबाल ऐं माज़ी जे कामयाब लीग स्पिनर दानिश कनेरिया में लफ़्ज़ी जंग शुरू थी वई। सोशल मीडिया ते ॿिन्ही तरफ़नि खां इल्ज़ामनि जो सिलसिलो शुरू थियो। हिकु टेस्ट मैच में दानिश कनेरिया जी तनक़ीद जो जवाब ॾींदे ब्रेन लारा छकनि जी बरसात करे छॾी। वीडियो वायरल ते फैसल इकबाल बि तबसरो शुरू करे छॾियो। मां पाण हिन मैच में 12 रांदीगर हुअसि। दानिश कनेरिया जी तनक़ीद वारे जुमिले जे जवाब में किंग लारा जो छक्का ॾिसण लाइ मिलिया, जंहिंखां पोइ लीग स्पिनर पाण खे ॾनल नज़र आयो। दानिश कनेरिया चयो त ब्रेन लारा सुठो रांदीगर हो, पर मां खेसि 5 भेरा आउट बि कयो आहे। फैसल इकबाल पंहिंजे कैरियर जे अंगनि अखरनि ते नज़र विझे। उन सां गॾु इहो बि ॿुधायो त मां पाकिस्तान खे केतिरा मैच खटराया आहिनि। जवाब में फैसल इकबाल दानिश कनेरिया खे चयो त मुंहिंजे कैरियर जा अंग अखर हिकु फिक्स ऐं कूड़ी खां बहितर आहे। कंहिं माण्हू सालनि ताईं लालच सबबु पंहिंजो ज़मीर वेकिरो कयो हुजे, हमदर्दियूं हासिल करण लाइ मज़हब जो रिकॉर्ड इस्तेमालु करे रहियो आहे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।